अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुह। आज सूरह जासिया का दूसरा रुकू शुरू करना हमने। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुल्लज़ी अल्लाहुल्लज़ी सख्खर लकुमुल सख्खर लकुमुल बहर बहर लितजरियल फुल्कु फुल्कु फीही फीही बिअम्रिही बिअम्रिही वलितबतगू वलितबतगू मिन फज़लिही मिन फज़लिही वलअल्लकुम तशकुरून वलअल्लकुम तशकुरून वसख्खर लकुम। वसख्खर लकुम उत्तर कुम के ऊपर गुन्ना करेंगे, मीम साकिन हो जाएगा। वसख्खर लकुम मा फिस समावाति वसख्खर लकुम मा फिस समावाति वमा फिल अर्दि वमा फिल अर्दि जमीअम मिन्ह जमीअम मिन्ह इन्न फी ज़ालिका इन्न फी ज़ालिका लआयातिल क़ौमी यतफ़क्करून कौमी यतफक्करून कुल लिल्लज़ीना आमनू कुल लिल्लज़ीना आमनू कुल लिल्लज़ीना आमनू कुल लिल्लज़ीना आमनू यग़फ़िरू लिल्लज़ीना यग़फ़िरू लिल्लज़ीना ला यरजूना ला यरजूना अय्यामल्लाहि अय्यामल्लाहि लियजज़िया लियजज़िया क़ौमन बिमा कानू क़ौमन बिमा कानू यक्सिबून यक्सिबून मन अमिल सालिहन मन अमिल सालिहन फलिनफ्सिह फलिनफ्सिह वमन असाअ फअलैहा वमन असाअ फअलैहा सुम्मा इला रब्बिकुम सुम्मा इला रब्बिकुम तुरजऊन तुरजऊन वलक़द आतैना वलक़द आतैना बनी इसराईल बनी इसराईल किताब इस्राईल किताब वल्हुक्म वल्हुक्म वन्नुबुव्वत वन्नुबुव्वत वरज़क़नाहुम मिनत्तय्यिबाति ورزقناهم من الطيبات وفضلناهم على العالمين وآتيناهم بينات من الأمر فما اختلفوا إلا من بعد ما جاءهم العلم بغيا بينهم إن ربك يقضي بينهم يوم القيامة فيما كانوا فيه يختلفون ثم جعلناك على شريعة من الأمر فاتبعها ولا
تتبع ولا تتبع أهواء الذين لا يعلمون أهواء الذين لا يعلمون إنهم لن يغنوا إنهم لن يغنوا عنك من الله شيئا عنك من الله شيئا وإن الظالمين وإن الظالمين بعضهم أولياء بعض بعضهم أولياء بعض والله ولي المتقين والله ولي المتقين هذا بصائر هذا بصائر للناس للناس وهدى ورحمة وهدى ورحمة لقوم يوقنون لقوم يوقنون أم حسب الذي نجترح السيئات نجترح السيئات أن نجعلهم كالذين آمنوا وعملوا الصالحات سواء محياهم سواء محياهم ومماتهم ساء ما يحكمون ساء ما يحكمون